भाभी, बिहनिया ले अतेक तैयार होके कहाँ जाए के तैयारी चलत हे? मंदिर जाहूँ गुड्डी, एकरे सेती सब पूजा पाठ के सामान मन ल धरत रहेंव, त ए लोटा ल भुला गे रहेंव। हाँ, अउ भैया तो उठे नइ होही, 9-10 बजे से पहिली तो ओकर आँखी नइ खुले। नहीं गुड्डी, वो तो नहाए बर गे हे अभी, रोज दोनों झन संग में मंदिर जाथन ना। भैया अतेक जल्दी उठ गे? हाव गुड्डी, ले जात हूँ, तोर भैया नहा डलिस होही। हाव भाभी। भैया अतेक जल्दी उठ गे? भाभी ऐसे भी का जादू करत जो भैया ओकर हर बात माने बर तैयार हे। पहिली तो माँ कतको उठा ले तभो ले नइ उठे, अभी ऐसे का होवत हे? एकर बारे में माँ से तो बात करे ला ही पड़ही। माँ, मोला तोर से कुछ जरूरी बात करना हे। हाँ बोल ना बेटी। तोला पता हे कि नहीं माँ, घर में का का होवत हे? का होगे बेटी, घर में सब बने तो हे? का बोलना चाहत हस ते सोझे बता। माँ, तोला बुरा नहीं लगे वो भाभी ह भैया ल मुंधरहा ल उठा देथे मंदिर जाए बर? एमे बुरा माने जैसे का बात हे? ए तो अच्छा हे कि पूजा पाठ करे में ध्यान देथे। माँ, ते भोली हस वो, एकर सेती ते समझ नहीं पात हस। अब देख ना, तिही ह पहिली भैया 9-10 के बजत ले सूते रहय, अउ अब देख भाभी ओला 5 बजे ल उठा देथे। अउ ते तो जानत हस न वो भैया ल देरी से सोए के आदत हे, तभो ले भाभी नहीं समझे, ओला जल्दी उठा देथे। ओखर तो नींद भी पूरा नहीं होत हे, त ये अच्छा बात थोड़ी ना हे माँ। मोला तो ये समझ नहीं आय, भैया ला तो पूजा पाठ करे के पहिली आदत नहीं रहिस हे, फेर पता नहीं भाभी ऐसे का जादू करे हे जो रोज ओकर साथ मंदिर जात हे। त मंदिर जात हे, त एम बुरा माने जैसे का बात हे बेटी? श्रेष्ठ पत्नी तू ही हरे जो अपन पति ल धर्म अउ सत्कर्म के मार्ग म लेगे, अउ जल्दी उठना तो शरीर बर भी लाभदायक हे ना बेटी। मानथो कि तोर भैया पहिली आराम से उठे, फेर ओकर उठे के बाद भी ओकर शरीर फुर्तीला नहीं रहय, अउ अब जाके देख, दोपहर के होत ले ओकर आधा काम अइसने निपट जाए रथे। अउ रही बात नींद के, तो दोपहर में अपन नींद ला पूरा कर लेथे। अउ हाँ, मैं भी बता देथों कि ओ बेमन से तोर भाभी के दिल रखे बस बर मंदिर नी जाए बेटी, ओकर मन ह भगवान में लग गे हे, एकर सेती ओ रोज मंदिर जाथे। अउ हाँ, मैं शान से कहि सकथों कि मोर बेटा ला भगवान से जोड़ के ओकर सब काम ला सफल बनाने वाली भी मोर बहू हरे। एक पत्नी ह अपन पति ला अधर्म ल छोड़वा के धर्म के रास्ता में अपन संग लेगथे ना बेटी, उही पत्नी महान हे। अउ मैं तो ये चाहूँ कि तहू ये बात ला गांठ बांध ले। माफ कर दे माँ, मैं गलत रहेंव। भाभी जो भी करत हे, सही करत हे। मैं हमेशा ओकर ये बात ला ध्यान रखहूँ माँ। हाव बेटी, ले मैं जात हूँ माँ, कपड़ा धोहूँ। हाव बेटी। मानथों कि मोर बेटी के मन में जो जलन के भावना आइसे, वो गलत हे। फेर ओकरे माध्यम से ओला समझाए के मौका मिलिस हे, वो मोर लिए बहुत अच्छा बात हे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। का चीज बर बेटी? मोला अतना समझे बर। मोला माफ करबे माँ, मैं तोर अउ गुड्डी के बात ला सुने हूँ। बुरा मत मानबे बेटी, वो अभी छोटे हे, ओला अभी बहुत कुछ सीखना हे अपन जीवन में। अपन भैया के मोह में आके ऐसे बोलिस हे। बुरा नहीं मानत हूँ माँ, मैं तो तोला धन्यवाद कहत हूँ, मोला अतेक समझे बर। समझहूँ कैसे नहीं बेटी, जब ते सफल गृहिणी होए के साथ साथ अर्धांगिनी होए के भी पूरा कर्तव्य निभात हस, त मैं तोर बखान करे से भी पीछे नहीं हटों बेटी। मोला आशीर्वाद दे माँ, मैं सदा अपन कर्तव्य ला अच्छा से निभाऊं। सदा अखंड सौभाग्यशाली रह बेटी, ते अपन हर कर्तव्य ला अच्छा से निभा। मोर आशीर्वाद हमेशा तोर साथ हे। ले जा बेटी, सब बर चाय बना दे। हाव माँ।